ओम श्री गणेशाय नमः। अथ श्री गणेश अष्टोत्तर शतनाम स्तोत्रम्। यम उवाच गणेश हैरम्ब गजाननेति महोदर स्वानुभव प्रकाशम् वरिष्ठ सिद्धि प्रिय बुद्धिनाथ वदन्तमेवं त्यजत प्रभीता अनेक विघ्नान्तक वक्रतुण्डा स्वसंज्ञवासंच चतुर्भुजेति कविश देवान्तक नाशकारिं वदन्तमेवं त्यजत प्रभीता महेश सूनो गजदैत्य शत्रो वरेण्य सूनो विकटत्रिनेत्र वरेश पृथ्वीधर एकदन्ता वदन्तमेवं त्यजत प्रभीता प्रमोद मोदेति नरान्तकारे षडूर्मिहन्तर गजकर्णढुण्डे द्वेद्वारि सिन्धो स्थिरभावकारिं वदन्तमेवं त्यजत प्रभीता विनायक ज्ञान विघात शत्रो पराशरस्यात्मज विष्णुपुत्र अनादिपूज्या खुग सर्वपूज्या वदन्तमेवं त्यजत प्रभीता वैरुच्य लम्बोदर धूम्रवर्णा मयूरपालेति मयूरवाहिनी सुरासुरैर्सेवित पादपद्म वदन्तमेवं त्यजत प्रभीता वरन्महाभुध्वज शूर्पकर्णा शिवाजि सिंहस्ते अनन्तवाहा दितौज विघ्नेश्वर शेषनाभे वदन्तमेवं त्यजत प्रभीता अरोरणीयो महतो महीयो वेदयोगेशज ज्येष्ठराजा निधीश मंत्रेश च शेषपुत्र वदन्तमेवं त्यजत प्रभीता वरप्रदाता रदिचेतेश्च सूनो परात्परज्ञानदतारवक्त्र गुहाग्रजा ब्रह्मपाशुपास्त्रवप्पु वदन्तमेवं त्यजत प्रभीता सिन्धुश्च शत्रो परशु प्रयाणे समीश पुष्प प्रिय विघ्नहारिन् दूर्वाभिरैरर्चित देव देवा वदन्त त्यजत प्रभीता धिया प्रदातश्च समीप्रियेति सुसिद्धिदातश्च सुशान्तिदाता अमेय मायामित विक्रमेति वदन्तमेवं त्यजत प्रभीता द्विधा चतुर्थी प्रिय कश्यपास्य धनप्रदा ज्ञानपरप्रकाशन् चिन्तामणि चित्तविहारकारिन् वदन्तमेवं त्यजत प्रभीता यमस्य शत्रुः माभिमानशत्रो विधेर्जहन्ता कपिलस्य सूनो विदेह स्वानन्दयोगयुग वदन्तमेवं त्यजत प्रभीता गणस्य शत्रो कपिलस्य शत्रो समस्तभावज्ञ च भालचन्द्रम् अनादिमध्यान्तमयप्रचारिन् वदन्तमेवं त्यजत प्रभीता विभो जगद्रूप गणेश भूमन् पुष्टे पते आखुगते तिबोधा कर्तुश्च पातुश्च सन्तु संहरेति वदन्तमेवं त्यजत प्रभीता इदमष्टोत्तरशतं नाम्नां तस्य पठन्ति ये शृण्वन्ति तेषु वै भीता कुरुध्वं मा प्रवेशनं भुक्तिमुक्तिप्रदं धनधान्यप्रवर्धनं ब्रह्मभूतकर्णस्तोत्रं जपन्तं नित्यमादरात् यत्र पुत्रगणेशस्य चिह्नयुक्तानि वै भटा
धामानि तत्र संभीताः कुरुध्वं मा प्रवेशनं। यम उवाच गणेशहैरम्बगजाननेति महोदरस्वानुभवप्रकाशं वरिष्ठसिद्धिप्रियबुद्धिनाथ वदन्तमेवं त्यजतः प्रभीताः। अनेकविघ्नान्तकवक्रतुण्डा स्वसंज्ञवासञ्च चतुर्भुजेति कविश देवान्तकनाशकारिं वदन्तमेवं त्यजतः प्रभीताः। महेश सूनो गजदैत्य शत्रो वरेण्य सूनो विकटत्रिनेत्र वरेश पृथ्वीधर एकदन्ता वदन्तमेवं त्यजतः प्रभीताः। प्रमोदमोदेति नरान्तकारे षडूर्मिहन्तर्गजकर्णढुण्डे द्वेद्वारि सिन्धो स्थिरभावकारिं वदन्तमेवं त्यजतः प्रभीताः। विनायकज्ञानविघातशत्रो पराशरस्यात्मज विष्णुपुत्रा अनादिपूज्या खुगसर्वपूज्या वदन्तमेवं त्यजतः प्रभीताः। वैरुच्यलम्बोदरधूम्रवर्णा मयूरपालेति मयूरवाहिनी सुरासुरैस्सेवितपादपद्मं वदन्तमेवं त्यजतः प्रभीताः। वरन्महाकुध्वजशूर्पकर्णा शिवाजिसिंहस्ते अनन्तवाहा दितौजविघ्नेश्वरशेषनाभे वदन्तमेवं त्यजतः प्रभीताः। अणोरणीयो महतो महीयो वेदयोगेशज ज्येष्ठराजा निधीश मन्त्रेश च शेषपुत्र वदन्तमेवं त्यजतः प्रभीताः। वरप्रदाता हृदिचेतेश्च सूनो परात्परज्ञानदतारवक्त्रा गुहाग्रजा ब्रह्मपार्श्ववप्पु त्रवदन्तमेवं त्यजतः प्रभीताः। सिन्धुश्च शत्रो परशो प्रयाणे समीश पुष्पप्रियविघ्नहारिन् दूर्वाभिरैरर्चित देवदेवा वदन्त त्यजतः प्रभीताः। धिया प्रदातश्च समीप्रियेति सुसिद्धिदातश्च सुशान्तिदाता अमेयमायामितविक्रमेति वदन्तमेवं त्यजतः प्रभीताः। द्विधा चतुर्थी प्रियकश्यपास्य धनप्रदा ज्ञानपरप्रकाशं चिन्तामणि चित्तविहारकारिं वदन्तमेवं त्यजतः प्रभीताः। यमस्य शत्रुः माभिमानशत्रो विधेर्यहन्ता कपिलस्य सूनो विदेह स्वानन्दयोगयुग वदन्तमेवं त्यजतः प्रभीताः। गणस्य शत्रो कपिलस्य शत्रो समस्तभावज्ञ च भालचन्द्रम् अनादिमध्यान्तमयप्रचारिन् वदन्तमेवं त्यजतः प्रभीताः। विभो जगद्रूप गणेश भूमन् पुष्टे पते आखुगतेति बोधा कर्तुश्च पातुश्च सन्तु संहरेति वदन्तमेवं त्यजतः प्रभीताः। इदमष्टोत्तरशतं नाम्नां तस्य पठन्ति ये शृण्वन्ति तेषु वै भीताः कुरुध्वं मा प्रवेशनं। भुक्तिमुक्तिप्रदं धनधान्यप्रवर्धनं ब्रह्मभूतकरणस्तोत्रं जपन्तं नित्यमादरात्। यत्र कुत्र गणेशस्य चिह्नयुक्तानि वै भटाः
धामानि तत्र संभीताः कुरुध्वं मा प्रवेशनं। यम उवाच गणेशहेरम्बगजाननेति महोदरस्वानुभवप्रकाशं वरिष्ठसिद्धिप्रियबुद्धिनाथ वदन्तमेवं त्यजतः प्रभीताः। अनेकविघ्नान्तकवक्रतुण्डा स्वसंज्ञवासञ्च चतुर्भुजेति कविश देवान्तकनाशकारिन् वदन्तमेवं त्यजतः प्रभीताः। महेशसूनो गजदैत्यशत्रो वरेण्यसूनो विकटत्रनेत्र वरेश पृथ्वीधर एकदन्ता वदन्तमेवं त्यजतः प्रभीताः। प्रमोदमोदेति नरान्तकारे षडूर्मिहन्तर् गजकर्णढुण्डे द्वेद्वारि सिन्धो स्थिरभावकारिं वदन्तमेवं त्यजतः प्रभीताः। विनायकज्ञानविघातशत्रो पराशरस्यात्मज विष्णुपुत्र अनादिपूज्या खुग सर्वपूज्या वदन्तमेवं त्यजतः प्रभीताः। वैरुच्यलम्बोदर धूम्रवर्णा मयूरपालेति मयूरवाहिन् सुरासुरैस्सेवितपादपद्मं वदन्तमेवं त्यजतः प्रभीताः। वरन्महाभुध्वज शूर्पकर्णा शिवाजिसिंहस्ते अनन्तवाहा दितौज विघ्नेश्वर शेषनाभे वदन्तमेवं त्यजतः प्रभीताः। अणोरणीयो महतो महीयो वेदयोगेशज ज्येष्ठराजा निधीश मन्त्रेश च शेषपुत्र वदन्तमेवं त्यजतः प्रभीताः। वरप्रदाता रदिचेतेश्च सूनो परात्परज्ञानदतारवक्त्र गुहाग्रजा ब्रह्मपार्श्ववपुत्र वदन्तमेवं त्यजतः प्रभीताः। सिन्धुश्च शत्रो परशु प्रयाणे समीश पुष्पप्रियविघ्नहारिन् दूर्वाभिरैरर्चित देवदेवा वदन्त त्यजतः प्रभीताः। धिया प्रदातश्च समीप्रियेति सुसिद्धिदातश्च सुशान्तिदाता अमेयमायामितविक्रमेति वदन्तमेवं त्यजतः प्रभीताः। द्विधा चतुर्थी प्रियकस्य पाश्य धनप्रदा ज्ञानपरप्रकाशन् चिन्तामणि चित्तविहारकारिन् वदन्तमेवं त्यजतः प्रभीताः। यमस्य शत्रोः माभिमानशत्रो विधेर्यहन्ता कपिलस्य सूनो विदेह स्वानन्दयोगयुग वदन्तमेवं त्यजतः प्रभीताः। गणस्य शत्रो कपिलस्य शत्रो समस्तभावज्ञ च भालचन्द्रम् अनादिमध्यान्तमयप्रचारिन् वदन्तमेवं त्यजतः प्रभीताः। विभो जगद्रूप गणेश भूमन् पुष्टे पते आखुगतेति बोधा कर्तुश्च पातुश्च सन्तु संहरेति वदन्तमेवं त्यजतः प्रभीताः। इदमष्टोत्तरशतं नाम्नां तस्य पठन्ति ये शृण्वन्ति तेषु वै भीताः कुरुध्वं मा प्रवेशनं। भुक्तिमुक्तिप्रदं धनधान्यप्रवर्धनं ब्रह्मभूतकरणस्तोत्रं जपन्तं नित्यमादरात्। यत्र कुत्र गणेशस्य चिह्नयुक्तानि वै भटाः
धामानि तत्र संविताः कुरुध्वं मा प्रवेशनम्। यम उवाच गणेशहैरम्ब गजाननेति महोदरस्वानुभवप्रकाशम् वरिष्ठसिद्धिप्रियबुद्धिनाथ वदन्तमेवं त्यजतः प्रभीताः। अनेकविघ्नान्तकवक्रतुण्डा स्वसंज्ञवासञ्च चतुर्भुजेति कविश देवान्तकनाशकारिं वदन्तमेवं त्यजतः प्रभीताः। महेश सूनो गजदैत्यशत्रो वरेण्य सूनो विकटत्रनेत्र वरेश पृथ्वीधर एकदन्ता वदन्तमेवं त्यजतः प्रभीताः। प्रमोदमोदेति नरान्तकारे षडूर्मिहन्तर् गजकर्णढुण्डे द्वेद्वारि सिन्धो स्थिरभावकारिं वदन्तमेवं त्यजतः प्रभीताः। विनायकज्ञानविघातशत्रो पराशरस्यात्मज विष्णुपुत्र अनादिपूज्या खुग सर्वपूज्या वदन्तमेवं त्यजतः प्रभीताः। वैरुच्यलम्बोदर धूम्रवर्णा मयूरपालेति मयूरवाहिं सुरासुरैस्सेवितपादपद्मं वदन्तमेवं त्यजतः प्रभीताः। वरन्महाभुजध्वज शूर्पकर्णा शिवाजिसिंहस्ते अनन्तवाहा दितौज विघ्नेश्वर शेषनाभे वदन्तमेवं त्यजतः प्रभीताः। अणोरणीयो महतो महीयो वेदयोगेशज ज्येष्ठराजा निधीश मन्त्रेश च शेषपुत्र वदन्तमेवं त्यजतः प्रभीताः। वरप्रदाता रदिचेतेश्च सूनो परात्परज्ञानदतारवक्त्र गुहाग्रजा ब्रह्मपाशुपास्त्रवप्पु त्रवदन्तमेवं त्यजतः प्रभीताः। सिन्धुश्च शत्रो परशो प्रयाणे समीश पुष्पप्रियविघ्नहारिन् दूर्वाभिरैरर्चित देवदेवा वदन्त त्यजतः प्रभीताः। धिया प्रदातश्च समीप्रियेति सुसिद्धिदातश्च सुशान्तिदाता अमेयमायामितविक्रमेति वदन्तमेवं त्यजतः प्रभीताः। द्विधा चतुर्थी प्रियकस्य पास्य धनप्रदा ज्ञानपदप्रकाशिन् चिन्तामणि चित्तविहारकारिन् वदन्तमेवं त्यजतः प्रभीताः। यमस्य शत्रोः माभिमानशत्रो विधेर्यहन्ता कपिलस्य सूनो विदेह स्वानन्दयोगयुग वदन्तमेवं त्यजतः प्रभीताः। गणस्य शत्रो कपिलस्य शत्रो समस्तभावज्ञ च भालचन्द्रम् अनादिमध्यान्तमयप्रचारिन् वदन्तमेवं त्यजतः प्रभीताः। विभो जगद्रूप गणेश भूमन् पुष्टे पते आखुगतेति बोधा कर्तुश्च पातुश्च सन्तु संहरेति वदन्तमेवं त्यजतः प्रभीताः। इदमष्टोत्तरशतं नाम्नां तस्य पठन्ति ये शृण्वन्ति तेषु वै भीताः कुरुध्वं मा प्रवेशनम्। भुक्तिमुक्तिप्रदं धनधान्यप्रवर्धनं ब्रह्मभूतकर्णस्तोत्रं जपन्तं नित्यमादरात्। यत्र कुत्र गणेशस्य चिह्नयुक्तानि वै भटाः
धामानि तत्र संभीताः कुरुध्वं मा प्रवेशनम्। यम उवाच गणेशहेरम्बगजाननेति महोदरस्वानुभवप्रकाशम् वरिष्ठसिद्धिप्रियबुद्धिनाथ वदन्तमेवं त्यजतः प्रभीताः। अनेकविघ्नान्तकवक्रतुण्डा स्वसंज्ञवासञ्च चतुर्भुजेति कविश देवान्तकनाशकारिन् वदन्तमेवं त्यजतः प्रभीताः। महेश सूनो गजदैत्य शत्रो वरेण्य सूनो विकटत्रनेत्र वरेश पृथ्वीधर एकदन्ता वदन्तमेवं त्यजतः प्रभीताः। प्रमोदमोदेति नरान्तकारे षडूर्मिहन्तर् गजकर्णढुण्डे द्वेद्वारि सिन्धो स्थिरभावकारं वदन्तमेवं त्यजतः प्रभीताः। विनायकज्ञानविघातशत्रो पराशरस्यात्मज विष्णुपुत्रा अनादिपूज्या खुगसर्वपूज्या वदन्तमेवं त्यजतः प्रभीताः। वैरुच्यलम्बोदरधूम्रवर्णा मयूरपालेति मयूरवाहिनी सुरासुरैस्सेवितपादपद्मं वदन्तमेवं त्यजतः प्रभीताः। वरन्महाभुध्वजशूर्पकर्णा शिवाजिसिंहस्ते अनन्तवाहा दितौजविघ्नेश्वरशेषनाभे वदन्तमेवं त्यजतः प्रभीताः। अणोरणीयो महतो महीयो वेदयोगेशज ज्येष्ठराजा निधीश मन्त्रेश च शेषपुत्र वदन्तमेवं त्यजतः प्रभीताः। वरप्रदाता रदिचेतेश्च सूनो परात्परज्ञानदतारवक्त्रा गुहाग्रजा ब्रह्मपार्श्ववप्पु त्रवदन्तमेवं त्यजतः प्रभीताः। सिन्धुश्च शत्रो परशो प्रयाणे समीश पुष्पप्रियविघ्नहारिन् दूर्वाभिरैरर्चित देवदेवा वदन्त त्यजतः प्रभीताः। धिया प्रदातश्च समीप्रियेति सुसिद्धिदातश्च सुशान्तिदाता अमेयमायामितविक्रमेति वदन्तमेवं त्यजतः प्रभीताः। द्विधा चतुर्थी प्रियकश्यपास्य धनप्रदा ज्ञानपरप्रकाशन् चिन्तामणि चित्तविहारकारन् वदन्तमेवं त्यजतः प्रभीताः। यमस्य शत्रुः माभिमानशत्रो विधेर्यहन्ता कपिलस्य सूनो विदेह स्वानन्दयोगयुग वदन्तमेवं त्यजतः प्रभीताः। गणस्य शत्रो कपिलस्य शत्रो समस्तभावज्ञ च भालचन्द्रम् अनादिमध्यान्तमयप्रचारिन् वदन्तमेवं त्यजतः प्रभीताः। विभो जगद्रूप गणेश भूमन् पुष्टे पते आखुगतेति बोधा कर्तुश्च पातुश्च सन्तु संहरेति वदन्तमेवं त्यजतः प्रभीताः। इदमष्टोत्तरशतं नाम्नां तस्य पठन्ति ये शृण्वन्ति तेषु वै भीताः कुरुध्वं मा प्रवेशनम्। भुक्तिमुक्तिप्रदं धनधान्यप्रवर्धनं ब्रह्मभूतकरणस्तोत्रं जपन्तं नित्यमादरात्। यत्र कुत्र गणेशस्य चिह्नयुक्तानि वै भटाः
धामानि तत्र संभीताः कुरुध्वं मा प्रवेशनम्। यम् उवाच गणेशहेरं गजाननेति महोदरस्वानुभवप्रकाशं वरिष्ठसिद्धिप्रियबुद्धिनाथ वदन्तमेवं त्यजतः प्रभीताः। अनेकविघ्नान्तकवक्रतुण्डा स्वसंज्ञवासञ्च चतुर्भुजेति कविश देवान्तकनाशकारिं वदन्तमेवं त्यजतः प्रभीताः। महेशसूनो गजदैत्यशत्रो वरेण्यसूनो विकटत्रिनेत्र वरेश पृथ्वीधर एकदन्ता वदन्तमेवं त्यजतः प्रभीताः। प्रमोदमोदेति नरान्तकारे षडूर्मिहन्तर्गजकर्णधुण्डे द्वेद्वारि सिन्धो स्थिरभावकारिं वदन्तमेवं त्यजतः प्रभीताः। विनायकज्ञानविघातशत्रो पराशरस्यात्मज विष्णुपुत्रा अनादिपूज्या खुगसर्वपूज्या वदन्तमेवं त्यजतः प्रभीताः। वैरुच्यलम्बोदरधूम्रवर्णा मयूरपालेति मयूरवाहिनी सुरासुरैस्सेवितपादपद्मं वदन्तमेवं त्यजतः प्रभीताः। वरन्महाभुजशूर्पकर्णा शिवाजिसिंहस्ते अनन्तवाहा दितौजविघ्नेश्वरशेषनाभे वदन्तमेवं त्यजतः प्रभीताः। अणोरणीयो महतो महीयो वेदयोगेशज ज्येष्ठराजा निधीश मन्त्रेश च शेषपुत्र वदन्तमेवं त्यजतः प्रभीताः। वरप्रदाता हृदिचेतेश्च सूनो परात्परज्ञानदतारवक्त्र गुहाग्रजा ब्रह्मपास्त्रवपुत्र वदन्तमेवं त्यजतः प्रभीताः। सिन्धुश्च शत्रो परशु प्रयाणे समीश पुष्पप्रियविघ्नहारिन् दूर्वाभिरैरर्चित देवदेवा वदन्त त्यजतः प्रभीताः। धिया प्रदातश्च समीप्रियेति सुसिद्धिदातश्च सुशान्तिदाता अमेयमायामितविक्रमेति वदन्तमेवं त्यजतः प्रभीताः। द्विधा चतुर्थी प्रियकस्य पाश्य धनप्रदा ज्ञानपरप्रकाशं चिन्तामणि चित्तविहारकारिं वदन्तमेवं त्यजतः प्रभीताः। यमस्य शत्रोः माभिमानशत्रो विधेर्यहन्ता कपिलस्य सूनो विदेह स्वानन्दयोगयुग वदन्तमेवं त्यजतः प्रभीताः। गणस्य शत्रो कपिलस्य शत्रो समस्तभावज्ञ च भालचन्द्रम् अनादिमध्यान्तमयप्रचारिन् वदन्तमेवं त्यजतः प्रभीताः। विभो जगद्रूप गणेश भूमन् पुष्टे पते आखुगतेति बोधा कर्तुश्च पातुश्च सन्तु संहरेति वदन्तमेवं त्यजतः प्रभीताः। इदमष्टोत्तरशतं नाम्नां तस्य पठन्ति ये शृण्वन्ति तेषु वै भीताः कुरुध्वं मा प्रवेशनम्। भुक्तिमुक्तिप्रदं धनधान्यप्रवर्धनं ब्रह्मभूतकरणस्तोत्रं जपन्तं नित्यमादरात्। यत्र पुत्रगणेशस्य चिह्नयुक्तानि वै भटाः
धामानि तत्र संभीताः कुरुध्वं मा प्रवेशनं। यम उवाच गणेशहेरम्ब गजाननेति महोदर्शानुभवप्रकाशं वरिष्ठसिद्धिप्रियबुद्धिनाथ वदन्तमेवं त्यजतः प्रभीताः। अनेकविघ्नान्तकवक्रतुण्डा स्वसंज्ञवासञ्च चतुर्भुजेति कविश देवान्तकनाशकारिन् वदन्तमेवं त्यजतः प्रभीताः। महेश सूनो गजदैत्य शत्रो वरेण्य सूनो विकटत्रनेत्र वरेश पृथ्वीधर एकदन्ता वदन्तमेवं त्यजतः प्रभीताः। प्रमोदमोदेति नरान्तकारे षडूर्मिहन्तर् गजकर्णढुण्डे द्वेद्वारि सिन्धो स्थिरभावकारं वदन्तमेवं त्यजतः प्रभीताः। विनायकज्ञानविघातशत्रो पराशरस्यात्मज विष्णुपुत्र अनादिपूज्या खुग सर्वपूज्या वदन्तमेवं त्यजतः प्रभीताः। वैरुच्य लम्बोदर धूम्रवर्णा मयूरपालेति मयूरवाहिन् सुरासुरैस्सेवितपादपद्मं वदन्तमेवं त्यजतः प्रभीताः। वरन्महाभुध्वज शूर्पकर्णा शिवाजिसिंहस्ते अनन्तवाहा दितौज विघ्नेश्वर शेषनाभे वदन्तमेवं त्यजतः प्रभीताः। अणोरणीयो महतो महीयो वेदयोगेशज ज्येष्ठराजा निधीश मन्त्रेश च शेषपुत्र वदन्तमेवं त्यजतः प्रभीताः। वरप्रदाता रदिचेतेश्च सूनो परात्परज्ञानदतारवक्त्र गुहाध्वजा ब्रह्मपाशुपास्त्रवप्पु त्रवदन्तमेवं त्यजतः प्रभीताः। सिन्धुश्च शत्रो परशु प्रयाणे समीश पुष्पप्रियविघ्नहारिन् दूर्वाभिरैरर्चित देवदेवा वदन्त त्यजतः प्रभीताः। धिया प्रदातश्च समीप्रियेति सुसिद्धिदातश्च सुशान्तिदाता अमेयमायामितविक्रमेति वदन्तमेवं त्यजतः प्रभीताः। द्विधा चतुर्थी प्रियकस्य पाश्य धनप्रदा ज्ञानपदप्रकाशं चिन्तामणि चित्तविहारकारं वदन्तमेवं त्यजतः प्रभीताः। यमस्य शत्रुः माभिमानशत्रो विधिर्जहन्ता कपिलस्य सूनो विदेह स्वानन्दयोगयुग वदन्तमेवं त्यजतः प्रभीताः। गणस्य शत्रो कपिलस्य शत्रो समस्तभावज्ञ च भालचन्द्रम् अनादिमध्यान्तमयप्रचारन् वदन्तमेवं त्यजतः प्रभीताः। विभो जगद्रूप गणेश भूमन् पुष्टे पते आखुगतेति बोधा कर्तुश्च पातुश्च सन्तु संहरेति वदन्तमेवं त्यजतः प्रभीताः। इदमष्टोत्तरशतं नाम्नां तस्य पठन्ति ये शृण्वन्ति तेषु वै भीताः कुरुध्वं मा प्रवेशनं। भुक्तिमुक्तिप्रदं धनधान्यप्रवर्धनं ब्रह्मभूतकर्णस्तोत्रं जपन्तं नित्यमादरात्। यत्र कुत्र गणेशस्य चिह्नयुक्तानि वै भटाः
धामानि तत्र संभीताः कुरुध्वं मा प्रवेशनम्। यम उवाच गणेशहैरं गजाननेति महोदरस्वानुभवप्रकाशम् वरिष्ठसिद्धिप्रियबुद्धिनाथ वदन्तमेवं त्यजतः प्रभीताः। अनेकविघ्नान्तकवक्रतुण्डा स्वसंज्ञवासञ्च चतुर्भुजेति कविश देवान्तकनाशकारिन् वदन्तमेवं त्यजतः प्रभीताः। महेश सूनो गजदैत्य शत्रो वरेण्य सूनो विकटत्रनेत्र वरेश पृथ्वीधर एकदन्ता वदन्तमेवं त्यजतः प्रभीताः। प्रमोदमोदेति नरान्तकारे षडूर्मिहन्तर् गजकर्णढुण्डे द्वेद्वारि सिन्धो स्थिरभावकारिं वदन्तमेवं त्यजतः प्रभीताः। विनायकज्ञानविघातशत्रो पराशरस्यात्मज विष्णुपुत्र अनादिपूज्या खुग सर्वपूज्या वदन्तमेवं त्यजतः प्रभीताः। वैरुच्यलम्बोदरधूम्रवर्णा मयूरपालेति मयूरवाहिनी सुरासुरैस्सेवितपादपद्मं वदन्तमेवं त्यजतः प्रभीताः। वरन्महाभुजध्वज शूर्पकर्णा शिवाजिसिंहस्ते अनन्तवाहा दितौज विघ्नेश्वर शेषनाभे वदन्तमेवं त्यजतः प्रभीताः। अरोरणीयो महतो महीयो वेदयोगेशज ज्येष्ठराजा निधीश मन्त्रेश च शेषपुत्र वदन्तमेवं त्यजतः प्रभीताः। वरप्रदाता रदिचेतेश्च सूनो परात्परज्ञानदतारवक्त्र गुहाग्रजा ब्रह्मपाशुपास्त्रवप्पु त्रवदन्तमेवं त्यजतः प्रभीताः। सिन्धुश्च शत्रो परशु प्रयाणे समीश पुष्पप्रियविघ्नहारिन् दूर्वाभिरैरर्चित देवदेवा वदन्त त्यजतः प्रभीताः। धिया प्रदातश्च समीप्रियेति सुसिद्धिदातश्च सुशान्तिदाता अमेयमायामितविक्रमेति वदन्तमेवं त्यजतः प्रभीताः। द्विधा चतुर्थी प्रियकश्यपास्य धनप्रदा ज्ञानपदप्रकाशन् चिन्तामणि चित्तविहारकारिन् वदन्तमेवं त्यजतः प्रभीताः। यमस्य शत्रुः माभिमानशत्रो विधेर्यहन्ता कपिलस्य सूनो विदेह स्वानन्दयोगयुग वदन्तमेवं त्यजतः प्रभीताः। गणस्य शत्रो कपिलस्य शत्रो समस्तभावज्ञ च भालचन्द्रम् अनादिमध्यान्तमयप्रचारिन् वदन्तमेवं त्यजतः प्रभीताः। विभो जगद्रूप गणेश भूमन् पुष्टे पते आखुगतेति बोधा कर्तुश्च पातुश्च सन्तु संहरेति वदन्तमेवं त्यजतः प्रभीताः। इदमष्टोत्तरशतं नाम्नां तस्य पठन्ति ये शृण्वन्ति तेषु वै भीताः कुरुध्वं मा प्रवेशनम्। भुक्तिमुक्तिप्रदं धनधान्यप्रवर्धनं ब्रह्मभूतकरणस्तोत्रं जपन्तं नित्यमादरात्। यत्र कुत्र गणेशस्य चिह्नयुक्तानि वै भटाः
धामानि तत्र संभीताः कुरुध्वं मा प्रवेशनं। यम उवाच गणेशहेरम्बगजाननेति महोदरस्वानुभवप्रकाशं वरिष्ठसिद्धिप्रियबुद्धिनाथ वदन्तमेवं त्यजतः प्रभीताः। अनेकविघ्नान्तकवक्रतुण्डा स्वसंज्ञवासश्च चतुर्भुजेति कविश देवान्तकनाशकारिं वदन्तमेवं त्यजतः प्रभीताः। महेश सूनो गजदैत्यशत्रो वरेण्य सूनो विकटत्रनेत्र वरेश पृथ्वीधर एकदन्ता वदन्तमेवं त्यजतः प्रभीताः। प्रमोदमोदेति नरान्तकारे षडूर्मिहन्तर्गजकर्णढुण्डे द्वेद्वारि सिन्धो स्थिरभावकारिं वदन्तमेवं त्यजतः प्रभीताः। विनायकज्ञानविघातशत्रो पराशरस्यात्मज विष्णुपुत्र अनादिपूज्याखुगसर्वपूज्य वदन्तमेवं त्यजतः प्रभीताः। वैरुच्यलम्बोदरधूम्रवर्ण मयूरपालेति मयूरवाहिं सुरासुरैस्सेवितपादपद्मं वदन्तमेवं त्यजतः प्रभीताः। वरन्महाभुध्वजशूर्पकर्णा शिवाजिसिंहस्ते अनन्तवाहा दितौजविघ्नेश्वरशेषनाभे वदन्तमेवं त्यजतः प्रभीताः। अरोरणीयो महतो महीयो वेदयोगेशज ज्येष्ठराजा निधीश मन्त्रेश च शेषपुत्र वदन्तमेवं त्यजतः प्रभीताः। वरप्रदाता रदिचेतेश्च सूनो परात्परज्ञानदतारवक्त्र गुहाग्रजा ब्रह्मपाशुपास्त्रवप्पु त्रवदन्तमेवं त्यजतः प्रभीताः। सिन्धुश्च शत्रो परशो प्रयाणे समीश पुष्पप्रियविघ्नहारिन् दूर्वाभिरैरर्चित देवदेवा वदन्त त्यजतः प्रभीताः। धिया प्रदातश्च समीप्रियेति सुसिद्धिदातश्च सुशान्तिदाता अमेयमायामितविक्रमेति वदन्तमेवं त्यजतः प्रभीताः। द्विधा चतुर्थी प्रियकस्य पास्य धनप्रदा ज्ञानपदप्रकाशं चिन्तामणि चित्तविहारकारं वदन्तमेवं त्यजतः प्रभीताः। यमस्य शत्रुः माभिमानशत्रो विधेर्यहन्ता कपिलस्य सूनो विदेह स्वानन्दयोगयुग वदन्तमेवं त्यजतः प्रभीताः। गणस्य शत्रो कपिलस्य शत्रो समस्तभावज्ञ च भालचन्द्रम् अनादिमध्यान्तमयप्रचारिन् वदन्तमेवं त्यजतः प्रभीताः। विभो जगद्रूप गणेश भूमन् पुष्टे पते आखुगतेति बोधा कर्तुश्च पातुश्च सन्तु संहरेति वदन्तमेवं त्यजतः प्रभीताः। इदमष्टोत्तरशतं नाम्नां तस्य पठन्ति ये शृण्वन्ति तेषु वै भीताः कुरुध्वं मा प्रवेशनं। भुक्तिमुक्तिप्रदं धनधान्यप्रवर्धनं ब्रह्मभूतकरणस्तोत्रं जपन्तं नित्यमादरात्। यत्र पुत्रगणेशस्य चिह्नयुक्तानि वै भटाः
धामानि तत्र संभीताः कुरुध्वं मा प्रवेशनम्। यम् उवाच गणेशहेरम्बगजाननेति महोदरस्वानुभवप्रकाशम् वरिष्ठसिद्धिप्रियबुद्धिनाथ वदन्तमेवं त्यजतः प्रभीताः। अनेकविघ्नान्तकवक्रतुण्डा स्वसंज्ञवासश्च चतुर्भुजेति कविश देवान्तकनाशकारिन् वदन्तमेवं त्यजतः प्रभीताः। महेशसूनो गजदैत्यशत्रो वरेण्यसूनो विकटत्रिनेत्र वरेश पृथ्वीधर एकदन्ता वदन्तमेवं त्यजतः प्रभीताः। प्रमोदमोदेति नरान्तकारे षडूर्मिहन्तर्गजकर्णढुण्डे द्वेद्वारि सिन्धो स्थिरभावकारिन् वदन्तमेवं त्यजतः प्रभीताः। विनायकज्ञानविघातशत्रो पराशरस्यात्मज विष्णुपुत्र अनादिपूज्या खुग सर्वपूज्या वदन्तमेवं त्यजतः प्रभीताः। वैरुच्यलम्बोदरधूम्रवर्णा मयूरपालेति मयूरवाहिन् सुरासुरैस्सेवितपादपद्मं वदन्तमेवं त्यजतः प्रभीताः। वरन्महाभुजशूर्पकर्णा शिवाजिसिंहस्ते अनन्तवाहा दितौजविघ्नेश्वरशेषनाभे वदन्तमेवं त्यजतः प्रभीताः। अणोरणीयो महतो महीयो वेदयोगेशज ज्येष्ठराजा निधीश मन्त्रेश च शेषपुत्र वदन्तमेवं त्यजतः प्रभीताः। वरप्रदाता रदिचेतेश्च सूनो परात्परज्ञानदतारवक्त्र गुहाग्रजा ब्रह्मपार्श्ववप्पु त्रवदन्तमेवं त्यजतः प्रभीताः। सिन्धुश्च शत्रो परशो प्रयाणे समीश पुष्पप्रियविघ्नहारिन् दूर्वाभिरैरर्चित देवदेवा वदन्त त्यजतः प्रभीताः। धिया प्रदातश्च समीप्रियेति सुसिद्धिदातश्च सुशान्तिदाता अमेयमायामितविक्रमेति वदन्तमेवं त्यजतः प्रभीताः। द्विधा चतुर्थी प्रियकस्य पाश्य धनप्रदा ज्ञानपरप्रकाशन् चिन्तामणि चित्तविहारकारिन् वदन्तमेवं त्यजतः प्रभीताः। यमस्य शत्रोः माभिमानशत्रो विधिर्जहन्ता कपिलस्य सूनो विदेह स्वानन्दयोगयुग वदन्तमेवं त्यजतः प्रभीताः। गणस्य शत्रो कपिलस्य शत्रो समस्तभावज्ञ च भालचन्द्रम् अनादिमध्यान्तमयप्रचारिन् वदन्तमेवं त्यजतः प्रभीताः। विभो जगद्रूप गणेश भूमन् पुष्टे पते आखुगतेति बोधा कर्तुश्च पातुश्च सन्तु संहरेति वदन्तमेवं त्यजतः प्रभीताः। इदमष्टोत्तरशतं नाम्नां तस्य पठन्ति ये शृण्वन्ति तेषु वै भीताः कुरुध्वं मा प्रवेशनम्। भुक्तिमुक्तिप्रदं धनधान्यप्रवर्धनं ब्रह्मभूतकरणस्तोत्रं जपन्तं नित्यमादरात्। यत्र कुत्र गणेशस्य चिह्नयुक्तानि वै भटाः
धामानि तत्र संभीताः कुरुध्वं मा प्रवेशनम्। यम उवाच गणेशहैरम्ब गजाननेति महोदरस्वानुभवप्रकाशम् वरिष्ठसिद्धिप्रियबुद्धिनाथ वदन्तमेवं त्यजतः प्रभीताः। अनेकविघ्नान्तकवक्रतुण्डा स्वसंज्ञवासञ्च चतुर्भुजेति कविश देवान्तकनाशकारिन् वदन्तमेवं त्यजतः प्रभीताः। महेशसूनो गजदैत्यशत्रो वरेण्यसूनो विकटत्रनेत्र वरेश पृथ्वीधर एकदन्ता वदन्तमेवं त्यजतः प्रभीताः। प्रमोदमोदेति नरान्तकारे षडूर्मिहन्तर् गजकर्णढुण्डे द्वेद्वारि सिन्धो स्थिरभावकारं वदन्तमेवं त्यजतः प्रभीताः। विनायकज्ञानविघातशत्रो पराशरस्यात्मज विष्णुपुत्रा अनादिपूज्या खुब सर्वपूज्या वदन्तमेवं त्यजतः प्रभीताः। वैरुच्यलम्बोदर धूम्रवर्णा मयूरपालेति मयूरवाहिनी सुरासुरैस्सेवितपादपद्मं वदन्तमेवं त्यजतः प्रभीताः। वरन्महाभुध्वज शूर्पकर्णा शिवाजिसिंहस्ते अनन्तवाहा दितौज विघ्नेश्वर शेषनाभे वदन्तमेवं त्यजतः प्रभीताः। अणोरणीयो महतो महीयो वेदयोगेशज ज्येष्ठराजा निधीश मन्त्रेश च शेषपुत्र वदन्तमेवं त्यजतः प्रभीताः। वरप्रदाता रदिचेतेश्च सूनो परात्परज्ञानदतारवक्त्र गुहाग्रजा ब्रह्मपार्श्ववपुत्र वदन्तमेवं त्यजतः प्रभीताः। सिन्धुश्च शत्रो परशु प्रयाणे समीश पुष्पप्रियविघ्नहारिन् दूर्वाभिरैरर्चित देवदेवा वदन्त त्यजतः प्रभीताः। धिया प्रदातश्च समीप्रियेति सुसिद्धिदातश्च सुशान्तिदाता अमेयमायामितविक्रमेति वदन्तमेवं त्यजतः प्रभीताः। द्विधा चतुर्थी प्रियकश्यपास्य धनप्रदा ज्ञानपदप्रकाशन् चिन्तामणि चित्तविहारकारन् वदन्तमेवं त्यजतः प्रभीताः। यमस्य शत्रोः माभिमानशत्रो विधेर्यहन्ता कपिलस्य सूनो विदेह स्वानन्दयोगयुग वदन्तमेवं त्यजतः प्रभीताः। गणस्य शत्रो कपिलस्य शत्रो समस्तभावज्ञ च भालचन्द्रम् अनादिमध्यान्तमयप्रचारिन् वदन्तमेवं त्यजतः प्रभीताः। विभो जगद्रूप गणेश भूमन् पुष्टे पते आखुगतेति बोधा कर्तुश्च पातुश्च सन्तु संहरेति वदन्तमेवं त्यजतः प्रभीताः। इदमष्टोत्तरशतं नाम्नां तस्य पठन्ति ये शृण्वन्ति तेषु वै भीताः कुरुध्वं मा प्रवेशनम्। भुक्तिमुक्तिप्रदं धनधान्यप्रवर्धनं ब्रह्मभूतकरणस्तोत्रं जपन्तं नित्यमादरात्। यत्र कुत्र गणेशस्य चिह्नयुक्तानि वै भटाः
धामानि तत्र संभीताः कुरुध्वं मा प्रवेशनम्